आ जा। कित ठा ली बैठा बाबू? और मूंग कूटूं भाई, किमे काम था कोन्या, खेत में हांड्या, इब नहा धो के बैठ्या था। वो आप तै एक बात करणी थी। हाँ, नू तो तू आवे कोन्या, बेरा था किमे न किमे खा जाओगी, बोल के बात सै? मन्नै किमे 10-15 लाख रुपए की जरूरत थी, अपना काम धंधा शुरू करूँ। थोड़े मांगे तो और मांगा, पेड़ ला राख्या मन्नै, झाड़ दूंगा, दे दूंगा, ले जा कर ले अपना काम। इन खेतां नै संगवा ले नै, हांडै हुआ पछाड़े मारता नून तै नूनन। करेगा यो बिजनेस है। बाबू, आपनै आच्छी ढाळ बेरा है, मेरा जमींदारा बस का कोनी। अर फेर भी इसी बात करण लाग रहे हो। वो किल्ला रह्या, वो किल्ले नै बेच द्यो। दिखा सपोर्ट लग गया ना, कई ढाळ का बगाओगा। दादा लाई जमीन सै, उसनै बेच दूं मैं? शर्म आओ तन्नै कहंदे नी, उसमें कमा ले तू इतने, बेच दे। के कमा लियो बाबू, नू बताओ, आपनै ब्याह क्या दिया? कम तै कम नू देख्या हो, पर छोरा मेरा करै के आगे? क्यों करण नै किल्ले रहे? मैं भी करण लाग रहा हूँ, मैं भी जै नू ए सोच जा कित रह आया जमीन। बाबू, थम हो पहाड़ी जमाने के आदमी, अर मेरे तै जमींदारा ना होता, थमनै कमा लिया, वो सो कमा लिया। बेटा, भूख लाग है ना पेट में, आदमी कुंडी ताए गेरे सै, अर मैं थारे तै किल्ले देण लाग रहा हूँ, बोलो। बाबू, खुद का बिजनेस खुद का हो है, ठीक सै? तो यो के पड़ोसियां का है? यो अपना घर का काम रहा जी, जरूरी सै कोडाणे जाइए, कोडाणे आइए। जमींदारा में कुछ ना बचता, ठीक सै? लगा सगा के मजदूरी बचे है, उसमें के कर लूंगा मैं? बचता कौन है जमींदारा में? यो ढूंढ बना दिया, सारे किल्ले, मतलब दो किल्ले मोल लिए जमींदारा तै, थारे ब्याह कर दिए, सारा काम कर दिया, और के लोगे भाई? के कर दिया तन्नै मेरे खातर, नू बता दे। दुनिया करे बाबू अपनी औलाद खातर, तन्नै किमे अलग कर दिया? के कहे है? अक दुनिया करे सै, हाँ मानू हूँ, दुनिया करे सै, लेकिन माँ बाप नै अपनी औलाद का नू भी बेरा, इसका भला किस में है, नुकसान किस में है, थमनै के बेरा इन चीजां का? अर माँ बाप कहवै सै ना, वो गलत कोनी कहंदा औलाद खातर, उसकी सोच समझ खातर बढ़िया चीज कहवै सै। फिर थारे में दिमाग कितना वो पकड़न नै। बाबू, इतनी राम कथा सुणन खातर ना बैठा मैं। तू साफ साफ बता दे, मन्नै रुपये देवै कि ना देवै? मैं दूं ना अठन्नी भी, ठीक है, कमा ले, अपना कर ले। किल्ले दे राखे सै नै, बोर खा। मतलब साफ साफ बात या है, आपनै रुपये नहीं देणे मेरे तै? हाँ, कति साफ साफ बात या है, अठन्नी कोनी दूं। तो फिर ब्याह था क्या तै? मेरे बालक का भविष्य क्या होगा फिर आगे? बहुत भविष्य हम देखण लाग रहे, कर ले ना खेत में काम है, खेत में भविष्य कोन्या बनता। म्हारे से बिजनेस करेंगे, आ कसर रखणा आंदा कोन्या सुसरिया नै, जाएंगे ये मोदी की टक्कर में। अंबानी बनोगे थम बेटा तावळा ए। अपने खेत में धंधा फूक ल्यो जाके। रे नू कोन्या बेरा मेरा डोला सर कितना सै। करेंगे ये बात। आए मंजू। हाँ माँ। तेरे ते कै बै नाट रही हूँ बेबे, अक तू मत ना हांड्या कर। के करवा के मानेगी? यो काम मैं भी कर लूंगी, टूट कोन्या रहे बेटी मेरे। के बात होगी माँ, आज आराम था मेरा, अर तू ना देखी जांदी एकली लागी। माँ, मैं ले आऊंगी लाकड़ी रोटी पोण ताई। फिर के बात होगी, जा आराम था तो और लोट जाए, थोड़ी देर और आराम हो जावे। काम की चिंता ना करया कर तू, लेवे अर आड़ ठा के भाज आवे है। माँ, कितनी क लोटूं, खाट कड़ नै खा ले है जमा, ना जी लागता मेरा पड़ी पड़ी का। तो बेटी, यो ए काम ना है, घरां और बहुत घणे काम सैं जो घरां बैठे बैठे भी कर सके है, वह कर लिया कर, कोई नाटै थोड़ी ना है। इब मन मान्नै तू राह में आवे, तेरे नै चक्कर आ जा, दुनिया हमनै के कहेगी, गाल बकेगी। ना ना माँ, आसंग थी मेरी, अर मेरा मन में हौसला हा हो रहा था, मखा ले हांड भी आऊंगी, थोड़े पां खुल जाएंगे। इस हौसले नै घरां ए दिखा लिया कर, बाहर ना हांड्या कर। तेरा किमे हो गया ना, भीड़ी धरती हो जाएगी। हमनै तो होए होगी, घणी तो छोरे नै हो जाएगी। माँ तो कड़े तै ब्याहूंगी मैं दोबारा? खामखा की टेंशन कर रही है, कुछ ना होंदा है मेरे। अच्छा, खामखा की टेंशन कर रही हूँ। इब तू न्यू कर, आड़े तै कती सीधी जाएगी, समझ गई? तू के करेगी इतने? मैं लाकड़ी ल्याऊंगी, गोसे पाथ के आऊंगी। फिर और वो उथल के आऊंगी। मैं तेरे गेला ही चाल पड़ूंगी, मैं उथल दूंगी, तू पाथ दिए। तो मेरी गेला चालेगी ना, तो उड़े बैठेगी, काम मैं आप करूंगी। माँ, नू के देखी जा है, बता, बहू खाट पे बैठे है और सासू काम लागी रहे। आच्छी बिच्छी होती ना, तो मैं खाट में बैठूं और तेरे धोरै भाज भाज के काम करवाऊं है, फिर ऊं दुखी हो जाए, हे राम, मेरे तो फोड़ दिए रे, इसी सासू होया करे। नहीं माँ, तेरे जिसी तो कोई भी कोन्या, और ना इसी सासू पावे किसे नै, जिसी मन्नै मिल रही है। अच्छा ए, इब न्यू तो बता दे, आच्छी सूं के भूंडी सूं? ना ना माँ, आच्छी सै कती। पाणी मारण की टाल कर दे, हंसती रहा कर। अर किमे खाती रहा कर, तावली ठीक होगी। न्यू कहा कर बेटी, घणी दवाई भी दुखी करे हैं। हाँ माँ, दवाई ये तो ना ली जाती, जमा भीतर फूक दिया मेरा ते। फूकी तो पड़ी ए ना सै तू, मेरे आके भी कितना माल होई तू। भैंस बांध रखी हैं, मैं न्यू सोच्या करती, इसी बहू आओगी, लुकमा भी खावेगी, पर म्हारे आली रोटी चोपड़ी को खावे ना। कोई बात ना माँ, इब मैं लाकड़ी तोड़ दूँ हूँ और तू इतना गोबर पाथ ले। अच्छा तो ले तो लाकड़ी तोड़ ले और लाकड़ियां ने ठा के घरां चली जा, मैं गोबर पाथ के आऊंगी और गोसे उथल के आऊंगी, मन्ने टेम लागेगा। ठीक सै? हाँ, तेरे बाबू को रोटी घाल दिए। अच्छा तो। के बात होगी आपके? किसे उदास बैठे हो? बाबू तै जिंदगी में एक काम की कही थी कि बाबू मेरा कोई बिजनेस करवा दे, पर ना। तो के? ना रुपये देता और ना जमीन। जमीन? जमीन तो अपने है ही ना। वो रोड तै कितना परे किल्ला है, किस काम का है वो? बेच दे। आप या बात कहण लाग रहे हो? आपने एक बार तो सोचनी चाहिए थी ना। आपके दादर उस जमीन में कमांदे कमांदे मर गए, अर इब आपका बाबू कमाण लाग रहा, कुछ ना कुछ तो मुनाफा होवे ही उस जमीन में, जब वे तो काम करे हैं। और आप भी करके देख ले एक बार। मेरी बात सुन, मन्ने ज्ञान ना चाहिए, रुपये चाहिए। Our new बता, मैं यो सब किस खातर करण लाग रहा हूँ? थारे खातर, अपने बालकां खातर। तो जमीन बेचना सॉल्यूशन थोड़ी ना है। अगर आप तै जमींदारा ना होंदा तो कोई प्राइवेट नौकरी पकड़ लो। और बाबू कहन लाग रहा इतनी, बाबू गलत ना कहंदा, अपनी भलाई खातर कहवे है। मेरी बात सुन, मेरे तै किसे तले नौकर होकर ना रह जाता। मैं मालिक सूं और मालिक बनकर रहूंगा। आगी बात ध्यान में? देखो, बाकी तो आपकी सलाह है, लेकिन जो माँ बाबू कहवे हैं, ठीक ए कहवे हैं, एक बार उनकी बात पे भी गौर कर लियो। न्यू बता, तेरी बीमारी पर रुपये लागण लाग रहे, ये कित तै होंगे? कल बाबू हाथ ठा देगा और मेरा के बनेगा? न्यू क्यों बोलण लाग रहे हो आप? सारी उम्र बीमार ए थोड़ी ना रहूंगी मैं। और इब तो पहले तै बहुत आराम है मेरे। आराम सै तेरे, 4 दिन का आराम सै, फिर महीना 2 महीना वही खसमाना। जीना हराम कर रख्या है, सारे मेरे पीछे पड़ रहे हैं। कोई ना पड़ रहा आपके पीछे, थोड़ा हर शांत दिमाग ने करके सोचो, सारी समस्या का हल निकल जाएगा। मेरी बात सुन, जाके चाय घूंट बना दे, मेरा दिमाग ना खा उरे। आई सै ज्ञान की देवी। थोड़ा गोबर मिलाना था इसमें तो, फूट गया भीतर तै चूल्हा। आज तो लीप दूं, तड़के देखूंगी। बहू तो बेचारी तै किमे ना कह सकती मैं तो। कित मर लिया साध। इसे लिपे जाइए, वो छोरा लत कर दिया काल। के कर दिया? कर दिया की पूछे है? आज तेरे लाल की वजह से मैं मेरे खेत में तै धक्के मार के काढ दिया। अपनी जूतियां का लाला खांदा आया सूं उठे तै। क्यों? क्यों के? बेच दिया उसने वो किला। बेच दिया? क्यों? अरे किला क्यूकर बेच सका है? वो तो तेरे नाम नहीं है। अरे मेरे नाम की तो वो मोदी वाले पैसा खातर उसका नाम नहीं कराया था के किला, वो बेच आया। ए भाई रोए, और घरां बेरा भी कोन्या पट रहा इस बात का। बेरा मत, आज खेत में जाऊं ना, मन्ने के बेरा पाटा। मत माला तन्ने बेरा होगा क्या ये बात का? अरे जिद्दे तै मैं रोया करता, मेरे ससुराल रांड संभाल लियो औलाद ने, ना सिर पर पानी जागा, जा दिया। के संभाल लूं? क्या क्या ना संभाल लूं? उसकी बहू ना संभाल लूं, उस छोरे ना संभाल लूं, सारा मेरे जिम्मा है के? हाँ, तेरे जुम्मे सै, मेरे धोरे तो अगला कदे बैठता है कोना। अगले यो बाप भी इसे तरह बैठ जा दो घड़ी इसके धोरे, कदे लेक्चर ना देने लग जा। तेरे धोरे बैठता कोना, मेरे धोरे तो वो दाऊ ना बैठा है। मन्ने तो अपने मन तन की बात बतावे है, जिसा तन्ने बोला है ना, इसा मन्ने बोला है। बता तो दिया आज दाऊ अच्छी जा। समझ में ना आंदी, मेरे सुसरे ने करया के, वो सै कित नंदलाल तेरा? बेरा ना बारणे ने चाल के गया था किरा। देख उरा हो तो कर रहे हो। आए, ए मंजू। हाँ, मारे जाए किलकी। मंजू ए। अरे, ये कर का आया है यो? हैं? शर्म नहीं आई जमा भी? डूब के मर जा, मेरा सुसरा किते नाली नूली पानी पा जा तो। आए, कति डूब गया रे? रख के मत शर्म कर ले, बेलिहाज। अक सारी तार के धर दी। के गलत कर दिया? मेरी जमीन मेरे नाम थी, बेच दी। अरे वा तो तेरी जमीन थी, तन्ने बेच दी। हम तेरे माँ बाबू हाँ, हम भी तेरे नाम सां, हमने बेच देगा के तू? बेचेगा तड़के, बेचेगा। माँ। इसके लखन दिखण लाग रे। मन्ने कुछ गलत नहीं करया, मन्ने मेरे बाबू तै रुपये मांगे। आंगली दिखावेगा, आंगली दिखावै, खोट करे आंगली दिखावै, काट दूंगी मेरा साला नै, समझ गया? के कोन्या समझ में आवे? गलती कर रहा है और मान नहीं रहा। बस इससे मारी, इससे मारी जमीन बेची मन्नै। बचपन तै लेकै इब तक पीटता आया हूँ। मेरी जमीन थी, बेच दी त के बड़ा काम कर दिया? बाबू रुपये दे देवै, या नौबत ना आनी थी। अरे डूब के मर जा, नौबत ना आनी थी। मेरे सुसरा, खेत में कमा क्यों ना खाया तन्नै? मैं भी कमाण लाग रहा हूँ जिसका। बाबू, कमा क्यूकर जाया करे, मैं कमा के दिखाऊंगा थमनै। अच्छा, तू म्हारा बाप हो गया, तू सिखावैगा हमनै किस ढाल कमाणा, किस ढाल ना। इब तो एक काम सै, चुपचाप अपणा कुर्सी पे बैठा रहा कर, कमा के यो खुआवैगा। भूखी मरेगी, भीख मांग मांग के खागी। माँ, मेरे बाबू की बात में ना आवे, मेरे साथ रहेगी तो मौज करेगी। अच्छा, तेरा बाबू कित्ते रहो, मैं तेरे साथ रहूंगी। हट, बेकार मौज तो दिखण लाग रही जिसी मौज करावैगा। तू चल जा मेरी आंखां आगे तै, मन्नै दिख, मन्नै भी दुश्मन दिखै सै। चला जा तै, चल, चला जा। अब बखाओ काट बीत जाएगी। मैं गलत कर रही हूँ? तू चल जा आगे। सुसरा डिगता है कोन्या। बेशरम औलाद, जाम लियो एक एक जामो। ला तेरे लाग रही थी, चाल आज खाटू श्याम पर धोक मारे, मैं लाल हो जाएगा। खिला ले नंदलाल ही। आज उरै भाज ले, आज उठै भाज ले, इसे खातर हांडै थी के दुखी होंदी। सब का मना कटा के धर दी सुसरी औलाद नै, या म्हारी औलाद सै। ये टंकी धर तो दी, इनमें पाणी कोनी घाल्या तो क्यूकर काई लाग रही है। कोई ना, मेरे धोरै आ गया किल्ला, मैं आप संगवाए दूंगा। देख क्यूकर सुगल पेड़ा कर रखा है। ये रह गए दो चार खुड। कोठड़ा किसने खोल लिया आज? कौन आ रहा होगा? ताऊ राम राम है। राम राम भाई, आज तू रखी डाले। आगे ताम क्यूकर आए? खोल रखा है के? मन्नै ही खोल्या था ताम। आ गया था खेत संभालण, मखा संभाल दे, किसी की लाग रही सिर संभाल। के संभालना लाग रहा था वो? इब तो मैं आप संभाल लूंगा, ताम क्यों दुखी हो? के मतलब? तू संभाल देगा? के कहणा चाहो सै? तो जिसका किल्ला वो ही संभालेगा। जिसका किल्ला? अरे किल्ला तो मेरा सै बावळा, कित ख्याल सै? सुल्फा साल्फा पी रहा के? किल्ला तेरा कोनी ताऊ, किल्ला तो म्हारा सै। तेरे छोरे नै बेच दिया मेरे ती यो। बेच दिया? के बात करण लाग रहा है तू? दिमाग ठीक सै के ना? मेरा तो दिमाग ठीक सै, तेरे छोरे तै बूझ। छोरे तै पूछ। के बात, अब्बल चढ़ गई कितरे? थोड़ा ध्यान में कर ले अपणे दिमाग नै, बड़े सिर होके बोले। मेरे कोनी चढ़ रही ताऊ, चढ़ तो तेरे रही है। तेरे छोरे नै बताई कोनी के तेरे ती, अक किल्ला बेच दिया? मेरे तै किमे ना बताई उसने। ले मैं बताऊंगा, तेरा छोरा कोनी बतावै। साले पैड़ दी भाई छोरे नै तो। देख रजिस्ट्री मेरे नाम पर सै या। ठीक सै। फिर खसम तन्नै नाम करवा ली, कम तै कम मेरा मुंह तो फूंक दे, हाँ। एक बात बता दो, मेरा सारा लगदा किल्ला, मन्नै फायदा दिखण लग रहा, जणा जणा आगे क्यों गाऊंगा मैं? करे किसकी बददुआ पड़ा है। हाँ, थारी तो आदत सै या। कोई साला फंस जाए तो उसकी बस काट लियो घेटी नै, छोड़ियो मन्नै। अरे तो आजकल यो जमाना सै ताऊ, ठीक है, भोला बन के रहूंगा ना तो देश काटेगा। हाँ, तो वो जिद्दे तो कहा करें लोग, थारे बरगे हो सब, वो मीठा बोल कर फिर छुरी घोंपे। अरे ताऊ घणा थूक तो भी लो ना, मन्नै संभालना मैं अपना आप कर लूंगा, और आगे तै पां टेकण की जरूरत नहीं है किल्ला में। अरे थोड़ा मजबूर सूं छोरा, ना तेरे बरगी रिंगटी मन्नै घणी ए देखी सै और खूब चराई सै। फिर करूं के, जी खुद का सिक्का खोटा हो ना, तो आदमी मजबूर हो जा है। इब तो बेटा जा सूं मैं, तन्नै भी देखूंगा कोई, मेरा टाइम लागण दे। देखणा के लाग रहा था वो, अपणा अलग दिन इसी लिकड़ जा, मन्नै मजबूर ना करे, अक तेरै धक्के मारूं। ठीक है भाई, ये आदमी के उल्टे लागे सै ना, ऊँट पे बैठे नै कुत्ता पाड़ ले सै, बूढ़े कहा करते, वा गलत कोनी, नुए पाड़्या करे जिस ढाल मेरे छोरे नै मैं पाड़ दिया। बस। ना तन्नै के सांस काढण दूं था मैं। के काम लाया रे, प्या दिया? हाँ। के ढाल उदासी हो रही? के बताई डॉक्टर ने? के बताओ था डॉक्टर? डॉक्टर ने दे दिया जवाब। बोले किम्मे ना हो सकता। अपनी की घरां सेवा पाणी करो, जै दिन या जीवै है। अरे क्या का जवाब दे दिया? किमे कही भी होगी डॉक्टर ने, के बीमारी बता दी इसी? छोटे मोटे डॉक्टरां के दवाई दवाए गए, आज उन्ने टेस्ट टेस्ट करे हैं, पेट में कैंसर बताई। हैं? कैंसर? कैंसर है पेट में, और भीतर फूट गई, उस दिन मर जाएगी। तो बावली रो क्यों सै? यो तो हिम्मत ते काम लेण का टाइम सै। जब तू रोवेगी, उसने के बेरा नहीं पाटेगा फिर, वा जिंदे जी मर जाएगी। उसने कुछ ना बताई, न्यू वो कही, डॉक्टर ने बोला दवाई ले ले, हो जाएगी ठीक। उस बेचारी ने तो न्यू भी ना बेरा कि मैं को दिन की मेहमान हूँ। तो स्याणी, कैंसर की बीमारी इसी है, आदमी एक एक सेकंड मरे, फिर करया के जा? ये ऊपर ने जो लिख राख्या है, वो तो भुगतना पड़। चाहे जिसा भी हो, पर बहू में कोई कमी कोना मेरी में। तो उसने बेचारी के भाग थोड़े माड़े हैं, टेम तो ना रह रे बेचारी धोरे, ना कोई आस, ना औलाद। अरे छोरे ने अपने ते मतलब सै, उसने अपनी सोधी ने, बहू की सोधी ने, उन्ने तो खुद खुद का शरीर दिखे जानी। उसकी ओड़ के चाहे बहू काल मरती आज मर जाओ। मैं लुटी जाऊंगी, बर्बाद हो जाऊंगी मैं। बावली हो रही सै के, न्यू रोया तो काम चल जाएगा? जे काम चलता हुआ ठीक होंदी हो, ले साबत गाम ने रुआ दूंगा। अरे वो बुरा मैं बड़ बड़ कर रोऊं, उसके आगे आंख्यां में पाणी भी ना ल्याती मैं। अब कदे इसने बेरा पट जा ना, जान बचा ले मेरी बहू ने। तू चिंता मत करे, इतने मेरी पार बसाओगी, इतने कोनी मरण दूं। बड़े तो बड़ा अस्पताल में लेके जाऊंगा उसने, चाहे मन्ने सारी जमीन बेचनी पड़ जाओ, किम्मे भी करना पड़ जाओ, मैं खुद ने बेच दूंगा। मन्ने कदी वा छोरे की बहू कोनी समझी, अपनी बेटी करके ले आया था मैं उसने इस घर में। अरे हौसला राख स्याणी, न्यू जब तू हिम्मत हार गई तो वा तो फिर मर ए लेगी बेचारी। के करूं मैं? बतेरा मन समझाऊं, वो कह्या करे ना, दूसरे का मन समझा सका, अपना कोनी समझता। अरे मेरी एक घर में बहू और वा ए चली जाएगी। तो स्याणी, आपां ने किमे खोटे कर राखे होंगे, जो इसी लायक बहू भगवान ने दी भी, और वा भी चंद दिनां खातर खुशी भी दे दी और रोण खातर भी छोड़ दिए। ठीक सै, मैं जाके संभालूं। हाँ, एकली थी वो। संभाल दे उसने, ना तो मैं कर दूंगा, पाणी पुणी प्या दूंगा। और उसने बेरा मत पाटण दिए क्या है भी। सारे ने पाणी प्या के भीतर बांध दिए। ठीक सै, जा मैं प्या दूंगा। चाल पड़ूंगी माँ मैं, छोड़ दे मन्ने। तू तो चाल ली, हमने चलावेगी तू, ठीक है? क्यों, माननी तो तने सै कोन्या। माँ, तेरा समझ में ना आती। मेरे नू थी माँ, ले आऊंगी। बस, बस। माँ, के बताई डॉक्टर ने? बता दी डॉक्टर ने जो बतानी थी वा। घणी फिक्र करण की जरूरत ना है। आराम तै उतरिए, यो बड्डा गेट खोल दूं मैं? ना, लिकड़ जाऊं। बहुत हो ली है और बहुत सुन ली है मन्ने तेरी। इब तू सुनेगी और मैं बोलूंगी, ठीक सै? आज पाछे क्याहें कै भी हाथ ला दिया है ना, पहले मेरे तै बुरा कोई ना जानिए फिर। ना माँ, हो जाएगा आराम, के सारी उम्र बीमार रहूंगी मैं? उम्र की छोड़ तू, तू फिलहाल का ध्यान दे। पाणी का गिलास चाहिएगा ना, तो मैं ल्या के दूंगी तन्ने। तन्ने सिर्फ आराम करना है। और या है ना, डॉक्टर ने कति साफ साफ कही है, अक आराम करेगी ना, तब तक अजय तो ठीक होवेगी, ना तो जे काम करती रही ना, तो न्यू घली रही खाट में। तू न्यू देख ले, तन्ने उठना सै कि ना उठना। माँ, इब सारी उम्र खाट में क्यूकर रहूं मैं? खाट में लोट जा, बैठ जा, किमे खा ले, पी ले, मेरे तो मांगे, मैं दूंगी तने। ना भाता माँ, मन्ने किमे भी ना खाया जाता, खाते ही इसा हो जा जणू उल्टी लागेंगी। हाँ, तो बीमारी, और क्या ना कहा करे बीमारी, हैं? जब खाणा ए पीणा बड़सर हो ज्या, तो आदमी बीमार होगा के? न्यू बता दे मन्नै तू। माँ, इब मेरे तै दवाई ना ली जाती, मेरा कति मन भर गया दवाइयां तै। बता दे ना माँ, कितनी दवाई और लेणी पड़ेगी मन्नै? तो तू न्यू कर, तू ल्या दे एक सल्फास की गोली अर मन्नै दे दे। ना, ना माँ, न्यू क्यां तै बोलै? फिर तेरा कोई रोकणिया टोकणिया ना रहेगा ना, तेरे तै पहले मैं चली जाऊँ हूँ। क्यों, तन्नै तो मैं घणी दुखी करूँ हूँ, तन्नै खाण की कह द्यूँ हूँ, तन्नै काम करण की कह द्यूँ हूँ, है ना? मेरे तै तो तू घणी परेशान हो रही है। ले पहले मैं मर ज्या हूँ। कड़े कहवां माँ, काम की तो कहंदी ए कोन्या तू। फिर तन्नै बोलणा जरूरी सै, हैं? ये कोई कोई सासू तो न्यू सोच्या करै, अक म्हारी बहू काम कर ले। अर मैं सासू हो कै नै तन्नै न्यू कहण लाग रही, तू आराम कर ले, तेरै या बात समझ में कोनी आंती के? आ रही है माँ मेरे समझ में, मैं तो न्यू ए सोचे जाऊँ, माँ एकली दुखी होई रहवै। मेरे घणे छोरे कोन्या, ले दे के यो एक सै, अर एक बहू सै, को 50 कोन्या। मैं तो न्यू चाहूंगी अक मेरे बेटे का ढूंढ सुथरी तरियां बस्या रहो। अर इब सै ना, बोलण की जरूरत नहीं, होठां कै ला ले चेपी अर चुपचाप लोट जा। मैं ल्याऊं हूँ तेरे ती तत्ता पाणी करके। ना माँ, रहण दे नै। ना माँ, रहण दे नै, ना माँ, मैं ले आऊंगी, मेरी आशिंग सै। थप्पड़ मारूंगी खींच कै नै। सुणै है के? ले खड़ी हो, दवाई खा ले। आप भी दवाई लेके आए हो, मेरे तै ना खाई जांदी, आप तो समझा लो कम तै कम। मेरी बात सुण, दवाई खाओगी ना, जब ठीक होगी। अरे कितनी दवाई खाऊं, जमा कड़वा जहर भीतर हो गया मेरा। या इतनी कड़वी कोनी, एक बार तू खा के देख। रहण दो ना, माँ तो पाछे पड़ी ए रहवै, दवाई, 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 ना किमे काम करण देती, ना खाट में तै उठण देती। देख। मेरे तै ना खाई जाती दवाई। या दवाई नहीं खाओगी ना, तो देख ले, मैं तेरे तै बोलूं नहीं गा। ना, ना, न्यू मत कहो आप। खा लूंगी मैं। कड़वी तो नहीं ना? ना, कड़वी कोनी। पी के देख। बस। पी ले, पी ले, पी ले, आँख बंद कर ले, पी ले। कड़वी थी कती। अरे बावली, दवाई तो कड़वी होया करे। अर डॉक्टर नै कल दवाई बदली करके दी है, तू बहुत जल्द ठीक हो जाएगी। अर मैं किस खातर करूँ हूँ? तेरे खातर। बेरा ना, दवाई तो कड़वी लागे है, पर ठीक तो हो जाऊंगी ना मैं। सारे कुण मन्नै लाग रही दुखी करण। माँ काम लागी रहवै, मैं खाट पे बैठी रहूँ, मैं के अच्छी लागूँ? बावली, अर बीमारी किस में ना आवे, किसे में भी आ जा। अरे देख, कुछ दिन की बात सै, फिर तू बिल्कुल ठीक हो जाएगी। न्यू तो विश्वास है मन्नै, आप मन्नै कती ठीक करके ही मानोगे। इतनी सेवा पाणी जो करण लाग रहे हो। न्यू कर, आराम कर ले। आराम तो कर लूंगी। आप कित तैयार हो रहे हो, कित जाओगे? मैं थोड़ा बाहर जाके आऊँ था, थोड़ा काम था। ध्यान रखा करो खुद का भी। बीमार हूँ, इसका मतलब न्यू नहीं ना आपकी फिक्र कोनी। बावली, फिक्र तो मन्नै तेरी है। तू जब ताईं ठीक नहीं होगी ना, जब ताईं मन्नै चैन नहीं। मैं तो हो जाऊंगी ठीक, पर थमने यो अच्छा काम ना करया। वो किल्ला क्यां ताईं बेच दिया? माँ बाबू कितने छोह में हो रहे हैं। बावली, माँ बाप सदा साथ थोड़ी रहवेंगे, साथ तो अपणा रहना है। अर अपणी बालकां के भविष्य खातर सोचण लाग रहा हूँ मैं, उसे खातर बाहर जाण लाग रहा था। इसा के काम हो गया वो, जिस खातर आपने अपनी दादा लाई जमीन डिगानी पड़गी? बिजनेस। अर जिस दिन अपणा बिजनेस खड़ा हो जाएगा ना, उस दिन अपनी वारे न्यारे हैं। Our new कर, इब तू आराम कर ले। मैं तो कर लूँगी आराम, बाकी माँ बाप का दिल दुखा के आपने अच्छा ना करया। जिस दिन अपने पैरां पर खड़ा हो जाऊंगा ना, उस दिन माँ बाप ने गर्व होगा, ठीक सै? इब आप बाबू तै बैठ के बात कर लियो, जब आप प्यार तै समझाओगे ना, तो पक्का समझ जाएगा बाबू भी आपकी बात नै। सब तै पहले तन्नै समझा द्यूँ, ठीक सै? इब लोट जा। मैं तो समझ रही हूँ, ज्यूकर आप राखोगे न्यू रह लूँगी। मंजू! मंजू! ए मंजू! मेरी बात सुन। पानी, पानी, पानी दे, पानी। मंजू! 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 मंजू, ए, मंजू, बोल ले ना बेटी एक बार, एक बार बोल ले, मेरे तै कोई गलती हुई है के? मंजू, मेरे तै कोई गलती हुई है के? बोल ले ना। क्या हो गया? गई, गई, या छोड़ गई हमने। मंजू, आ जा ना। तो बावली, यो तो होना ही था। थोड़े थोड़े दिक्कत लाग रही थी यार। एक बार तो बोल के न्यू कह दे, मैं जाऊं। कोन्या बोल रहा, बोल नी। एक बार कुहा ले न्यू के माँ मैं जाऊं। तिक्की बणी सै, हंसता खेलता परिवार था। कितनी सोची थी, अभी अपना ही भूल जाएगी, मैंने तो कोई कसर भी ना छोड़ी। मंजू, मंजू। के हो गया राजीव? खड़ी हो। यार ना खड़ी हो बेटा। यो मन्ने के कर दिया? किसी और खातर, किसी और लुगाई खातर मैं तन्ने खा गया। के कहण लाग रहा तू यो? हाँ माँ, मैं खा गया इसने। मेरी वजह ते मरी है या। अरे के कहण लाग रहा छोरा तू? हाँ बाबू, ठीक कह रहा हूँ मैं। देख सविता, मैं तो साफ फरफाम बात बोलूँ हूँ, मेरे तो तेरे बिना रहा ना जाता। यार, कब तक छुप छुप के मिलांगे? शादी कर ल्यां। हाँ, के बात होगी यार, कि बोलती कोनी तू तो? तेरे शादी की पड़ रही है अर मेरे जी पे के बीत रही है, वा पूछी है तने? के हो गया, बता तो दे मने। रहण दे, तेरे तै बताए का कोई फायदा कोनी। के बात है, तने मैं इसा लगा लिया? यार, मैं तेरे दुख सुख का साथी हूँ, इतनी तो बता ही सके है मेरे ते। बताऊं तो जब की ना, जब मन्ने तेरे ते मदद की कोई उम्मीद लागती होगी। तू मेरी जब मदद ही नहीं कर सकता, तो तेरे ते बताए का के फायदा? अच्छा, इसका मतलब मैं के समझूं कि तू मेरे ते प्यार ना करे, जब ना बता रही? ना ना, ऐसी बात कोनी, मैं तो बस कुछ सोच के ना बताऊं थी। अर चल, जब तू ये बात कहण लाग रहा है, तो मैं तेरे ते बता ए दूं। घर में ना मेरी माँ की तबीयत घणी खराब है, अर तने बेरा है, उसका तो ना कैंसर बता दिया अर लास्ट स्टेज चाल रही है। डॉक्टर नू कही है, ऑपरेशन करना पड़ेगा कल, अर ऑपरेशन होए पाछे तो बच भी जाओगी। अर डॉक्टर ने इतने रुपए मांग लिए, म्हारा तो ब्योंत भी कोनी इतने रुपए लगाण का। अरे बावली, तेरे ते प्यार करूँ हूँ, टाइम पास नहीं। बता, कितनी रकम लागेगी? ना ना राज, रहण दे, रुपए तो घणे मांग राखे हैं, और तू भी कित तै ल्याओगा इतने रुपए? तन्ने मेरे पर भरोसा है ना? भरोसा तो पूरा है, पर मैं भी तो तेरे बारे में सोच के ना बताती। खामखाई तू भी टेंशन में हो जावे, ज्यांतै ना बताऊं थी। बावली, तेरी टेंशन मेरी टेंशन है। देख, मैं तन्ने नू परेशान ना देख सकता। तू बता, कितनी कीमत लागेगी, मैं दूंगा। ऑपरेशन के तो डॉक्टर ने 10 लाख रुपए मांगे, और वा दवाइयां का खर्चा 12-13 लाख रुपए तो लाग ए जावेंगे। बस इतनी सी बात? 10 नहीं, तू 15 लाख रुपए ले लिए, ठीक सै? और देख, नू परेशान ना रहा कर, मेरे तै देखी ना जाती। 15 लाख? मतलब तू कर देगा इतने रुपए? अपने प्यार खातर इतना भी नहीं करूँगा ना, तो मेरे ऊपर थू है। ठीक है राज, तेरी वजह तै ना मैं मेरी माँ गेल रह पाऊंगी थोड़े से दिन और। ठीक है, डॉक्टर ने कह दे, ऑपरेशन की तैयारी कर लेंगे, पेमेंट मैं करूँगा। ठीक है राज, तेरा यो एहसान है ना, मैं सारी जिंदगी भी ना भूलूं। मैं कान पे मारूंगा। कितना टाइम लगा दिया तन्ने, 1 घंटा हो लिया मन्ने आड़े तेरी बाट देखते ने। अरे मन्ने के बेरा था, मेरा घर का बैंक थोड़ी है, भीड़ लाग रही थी बैंक में। अच्छा, बैंक में तै कढ़वा के ल्याया के? छोटी मोटी रकम कोनी, 15 लाख रुपए हैं, टेम तो लगेगा। 15 लाख? फिर यार, 15 लाख लेण की के जरूरत थी, 12 में भी चाल जाता काम तो। तेरा मेरा किसने बांट्या? तू रखे, मैं रखूं, बात बराबर है। बात तो के बराबर है, पर मेरे तै नू बता, ये 15 लाख रुपए तन्ने करे कित तै? तू आम खा, पेड़ मत गिण। ना, पेड़ क्यां तै कोनी गिणूं, वाए बात है, तन्ने भी तो किते तै करे होंगे दुखी सुखी पाके, तो इतना पूछण का तो मेरा हक है, तू कित तै ल्याया इतने रुपए? तेरी तेरी माँ कोनी, माँ मेरी भी है। बात बात में टेम खोवेगी अक हॉस्पिटल में भी चलेगी? चल, तन्ने छोड़ दूंगा। ना ना, हॉस्पिटल में तो मैं अपने आप चली जाऊंगी, तू क्यों दुखी होवे है? अरे ना, मेरा मामा आण लाग रहा है, जो उसने मैं तेरी गेल देख ली ना, तो खामखाई बातां के बतंगड़ बन जाएंगे। तू जा, और माँ का ऑपरेशन होए पाछे मैं तेरे धोरे फोन कर दूंगी, ठीक है? फिर आ जाइए तू माँ ते मिलण। पक्का फोन कर देगी ना? हाँ हाँ, कर दूंगी। ठीक है, आराम तै जाइए। ठीक है, तू भी ध्यान रखिए। हे बाबा, मैं आप तै आखिरी मन्नत मांगू हूँ, सविता की माँ ने ठीक कर दे। बस, मन्ने लाइफ में और कुछ ना चाहिए। बाबा, उसकी खुशी में मेरी खुशी है, और आपने बेरा है ना, मैं उससे कितना प्यार करूँ हूँ, उसके बिना एक पल नहीं रह सकता मैं। सविता, यो कुण है? तू बतावै अक मैं बताऊं इसतै कि आपां कौन हाँ? सविता, मांग में सिंदूर? यो मांग में सिंदूर है मेरे नाम का। सविता, इतना बड़ा धोखा! इसका मतलब तेरी माँ भी बीमार ना थी? धोखा? धोखा तो म्हारे खातर बहुत छोटा सा शब्द है। तेरे जिसे तो नरे मुर्गे चलाए हमने, समझ गया? तू पहला कोनी जिसते धोखा मिला है, इसे इसे धोखे कईयां ते मिल गए। तन्ने मेरे साथ ऐसा क्यों करया? अरे, मन्ने तेरे ते दिल ते चाह्या अर तन्ने यो सिला दिया। तेरे साथ नी, हमने तो घणाए के साथ कर लिया यो। और म्हारे आगे है ना, ये मगरमच्छ के आंसू बहाण की जरूरत ना। जब तू अपनी लुगाई का ए ना होया, तो म्हारा कड़े तो होवेगा? कड़े गया ही वो दिल? वो दिल उस खातर धड़का है कि इस खातर धड़का है? देख ऊपर कर। अरे ना, यो मेरा आदमी है, मेरा इसकी गेल ब्याह हो रहा है, तन्ने तो हम नुए चलावां थे। म्हारा तो कड़े है? इतनी हिम्मत लत्यां में तो ना लिकड़े। लत्यां में तो ना लिकड़े भाई। मैं थारे पर केस करूंगा, थमने मेरे 15 लाख रुपए खाए हैं, धोखा करया थमने मेरे साथ। के प्रूफ है तेरे धोरे कि तन्ने म्हारे तै 15 लाख रुपए दिए थे? केस तो हम तेरे पे इसा कर देंगे, सारी जिंदगी भी जेल में तै नहीं लिकड़ेगा। इब शुक्र मान, टाइम पे दो रोटी तो खा रहा है। और केस करण का घणा ही शौक है ना, देवसर का संदीप है, उसते मिल लिए। वो भी तेरे की ढाले नुए उछला था। तेरे तो 15 है, उसके 25 थे। ना यकीन होंदा ना, उनके घर क्यां ते मिलाइए। अरे हम तो नू कहां हाँ, निचला बैठा रहोगा ना तो फायदे में रहेगा, ना तो तू भी जाएगा गेला और तेरे घर के भी जाएंगे। तेरा फायदा इसे में है, चुपचाप लिकड़ जा आड़े तै। हाँ बाबू, उस छोरी खातर। अरे उस छोरी खातर? अरे तेरा घर उजाड़ दिया। अरे के बिगाड़ा थारी पराई ताई ने तेरा? अरे घोट घोट के मारी से यार। तेरी जान लूं के मैं? अरे नू सोच कसाई, तो तेरी भाण के साथ कोई नू करा तो के बीता रे तेरे पे। खा गया इसने, और वो भी किसी और के खातर। अरे कम से कम इसने तो बकस देता कुत्ते रे। अरे किते मरना था, मर जा जाके। म्हारे भी कलंक पोत दिया। शना, यो आड़े रखण का कोन्या। यो इस लायक सै नहीं के हम इसके माँ बाप बणां। अरे बेचारी ने के बिगाड़ा था रे किसे का रे? तड़प तड़प के मरी है या। हेलो जनाब, गलकट्टे में मेरे छोरे ने आपकी बहू मार दी। हाँ, जल्दी आ जाओ। मत कर अपने माँ बाप को। पहली बार ही तो कोई करता होगा, अक बाप खुद की औलाद ने जेल में दे। बाहर जा, इब इसका हाथ लगाने की कोई जरूरत नहीं है। इब यो इसकी कावत है। अरे मत लाओ रे। खड़ा हो, खड़ा हो, गाड़ी आ गई। ना बाबू, ना ले जा। अरे खड़े हो कसाई, खड़े हो। मेरा जी तो ऐसा करे, मतलब मेरा हाथ काट दूं। फिर मजबूर सूं।